प्रदेश के मुखिया भूपेश बघेल नवरात्र परब के प्रदेशवासी मन ल दिए हे बधाई अउ शुभकामना। प्रदेशवासी मन के जीवन म सुख, समृद्धि अउ खुशहाली के करे हे प्रार्थना। शक्ति उपासना के परब नवरात्रि के होइस शुभारंभ। देवी मंदिर मन म विशेष पूजा अर्चना के होइस शुरुआत। देवी मंदिर मन म विशेष पूजा अर्चना ले होइस शुरुआत। देवी दर्शन बर बिहनिया ले लोगन के देखे गइस उत्साह। प्रदेश के सियासत म मचे उथल-पुथल के बीच कांग्रेस म लगातार दिखत हे गुटबाजी। अब कांग्रेसी विधायक मन अपने मंत्री के खिलाफ खोलिस मोर्चा। शिक्षा मंत्री ऊपर ट्रांसफर म गोरख धंधा करे जाए के लगाइन आरोप। कवर्धा कांड म भाजपा के प्रतिनिधि मंडल ल पीड़ित मन से मिले म प्रशासन ह लगाइस रोक। रोक लगाए के बाद भाजपा कहिस, हमेशा के तरह लोकतंत्र के हत्या करे म जुटे हे कांग्रेस। बीजेपी प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय मुख्यमंत्री भूपेश बघेल के लखीमपुर मामला म किसान मन ल 50-50 लाख रुपया देहे के घोषणा ल बताइस सस्ती राजनीति के निकृष्टतम नमूना। छत्तीसगढ़ के आर्थिक संसाधन के दुरुपयोग। प्रदेश म आत्महत्या करइया 550 किसान मन बर 50-50 लाख रुपया मुआवजा के मांग ल लेके अब सड़क म उतरही भाजपा। लखीमपुर मामला म सीएम कति ले सहायता के घोषणा म शुरू होइस सियासत। प्रदेश कांग्रेस संचार विभाग के अध्यक्ष सुशील आनंद कहिस, किसान मन ल 50 लाख मुआवजा दिए जाए के विरोध कर ए बता दिहिस के किसान मन के संग नइ, बल्कि हत्यारा मन के संग खड़े हे भाजपा। अंतागढ़ ल जिला बनाए के मांग म बइठे क्षेत्र के लोगन मन अब अउ भी होवत जात हे उग्र। अंतागढ़ सहित आसपास के ग्रामीण हजारों के संख्या म धरना स्थल म पहुंच के अनिश्चितकालीन चक्काजाम के ऐलान करके स्टेट हाईवे 5 ल करिस जाम। रायगढ़ के कापू क्षेत्र म युवक ह अपन सौतेला बाप के करिस बेरहमी से हत्या। दुनों के बीच विवाद ल लेके बाप देत रहिस जान से मारे के धमकी। गुस्साए बेटा ह खेत म ले जाके सौतेला बाप ल कुचर के उतारिस मौत के घाट। अउ राजधानी के वातावरण एक बार फेर चाकूबाजी के कारण होइस लाल। आपसी रंजिश के चलत युवक ऊपर करे गइस चाकू ले हमला। आरोपी बाप बेटा ला पुलिस करिस गिरफ्तार। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।